सिंध में जंहिं खाते ॾांहुं नज़रूं दौड़ाइजनि थियूं त उहो खातो ई खोखलो नज़र अचे थो। किथे मुलाज़िम घोस्ट, किथे करप्शन जो आज़ार, किथे बाअसरनि जो दबदबो, किथे बाअसरनि जी पर्ची ऐं किथे माण्हू बाअसर माण्हुनि जो माण्हू सॾाए नौकरियुनि तां ग़ाइब घर वेठे पघारूं खणंदड़ नज़र अचे थो। जंहिं करे हिकु तरफ़ मेरिट जी लताड़ वारो सिलसिलो हलंदड़ आहे त वरी ॿिए पासे अहिड़नि अन्यायुनि करे खाता ई खोखला बणिजी रहिया आहिनि। अवाम रंभोट करे रड़ी रहियो आहे, पर नोटिस वठंदड़ बि इन समूरे मामले में हिकु धुर वारो किरदारु अदा कंदड़ नज़र अचनि था। सिंध अंदरि ॿ खाता, जन मां हिकिड़ो तइलीम, जंहिं लाइ हलंदड़ हफ़्ते सिंध जो वॾो वज़ीर पंहिंजी नाकामी जो इतराफ़ कंदे इहो चई चुको आहे त फ़ौजी इदारनि खे सिंध जी तालीम में बहितरी आणण लाइ अॻिते अचणु खपे ऐं सिंध हुकूमत सां गॾिजी कमु करणु खपे। हिते इहो यादि रहे त वॾे वज़ीर पारां तइलीम वारे खाते में इमरजेंसी जो ऐलान बि कयो वियो हो ऐं उन ऐलान जे कुझु महीननि पुॼाणा इन तरह सां पंहिंजी नाकामी जो इतराफ़ बि कयो आहे। सिंध अंदरि ॿियो खातो सिहत वारो आहे, जंहिं लाइ पिणु वॾे वज़ीर पारां कसम खणणु शर्त इमरजेंसी लागू करण जो ऐलान कयो वियो हो, जेको पिणु हिकु बयान जेतिरो ई ऐलान सिंध में अहमियत हासिलु करे सघियो। ऐं मजमूई तौरु अॼु बि पूरी सिंध में किथे डॉक्टर न आहिनि, किथे दवाऊं न आहिनि, किथे इस्पतालूं न आहिनि ऐं किथे डॉक्टर तोड़े इस्पतालूं ॿई कोन्हनि। ऐं सिहत जूं बुनियादी सहूलियतूं ॾियण लाइ हकीम ऐं ॿिया अताई डॉक्टर आवाम लाइ अज़ाब बणियल आहिनि। ॾिठो वञे त तइलीम तोड़े सिहत आम ख़ल्क़ जो बुनियादी हक़ आहे। तालीम शऊर ॾिए थी ऐं सिहत जूं सहूलियतूं मजमूई बीमारियुनि ऐं अकेचारनि खां महफ़ूज़ रखनि थियूं। पर नतीजो सिंध में इहो आहे त 51% ॿार स्कूलनि खां ॿाहिरि आहिनि, जॾहिं त इस्पतालुनि मां 17 खां 18 ग्रेड जा डॉक्टर गुज़िरियल 5 खां 13 सालनि ताईं इस्पतालुनि मां गुम आहिनि। जेकी घर वेठे पघारूं बि खणनि ऐं खाइनि था, त वरी साॻे वक़्तु ॿिया डॉक्टर वरी अहिड़ा आहिनि जेकी सूबे त छा पर मुल्क खां ई ॿाहिरि आहिनि, जेकी पिणु नए महीने जी पहिरीं तारीख़ ते ई पघारूं हासिलु करे वठनि था। मजमूई तौरु सिंध जे खाटाऊ खातनि में कुझु खाओ कुझु खाराए वारो धंधो हली पियो आहे, जंहिं करे समाजी ढांचो ठीकु थियण बजाए बिगाड़ जो शिकार आहे। आम तौरु जॾहिं हीअं चइजे बि वधाउ न थींदो त सरकारी मुलाज़मत खे सिंध अंदरि बसि मुफ़्त पघार हासिलु करण जी हासिलाती सम्झो वञे थो। हिकु तसवुरु त अहिड़ो सिंध में मौजूदु आहे, पर ॿियो तसवुरु फ़र्ज़ शुनास अहल ऐं क़ाबिल डॉक्टरनि तोड़े उस्तादनि लाइ इहो बि आहे त क़ौम जी ख़िदमत करणी आहे। आम माण्हू खे पढ़ाइणो बि आहे त खेनि सिहत जूं सहूलियतूं बि ॾियणियूं आहिनि। पर अफ़सोस सां इहो चवणो पवे थो त अहिड़नि फ़र्ज़ शुनास उस्तादनि तोड़े डॉक्टरनि जो अंगु तमामु थोराई में आहे, जंहिं करे मुआशिरे में बिगाड़ वारी सूरत हाल ख़तमु थियण जो नालो ई नथी वठे। उन बिगाड़ जो हिकु मिसाल ही बि आहे। रिपोर्टूं आहिनि त 5 खां 13 सालनि ताईं 17 ऐं 18 ग्रेड जा 1400 डॉक्टर पंहिंजी ड्यूटियुनि तां ग़ाइब रहिया आहिनि, जेकी ॾे तोड़े परॾेह में मुफ़्त पघारूं हासिलु कंदा रहिया आहिनि। जिन बाबति सिहत वारे खाते जे सेक्रेटरी फज़लुल्लाह पेचूहो जो चवणु आहे त अहिड़नि डॉक्टरनि जूं पघारूं बंदि कयूं वियूं आहिनि ऐं हाणे खेनि नौकरियुनि तां निकाली ॾिनी वेंदी। सिहत वारे सेक्रेटरी जो इहो बि चवणु आहे त ग़ैर हाज़िरी वारनि ॾिहाड़नि में हासिलु कयल पघारूं बि खाउन वापसि वरितियूं वेंदियूं। असां सिहत वारे सेक्रेटरी फज़लुल्लाह पेचूहो जे अहिड़े कम जी आजियां करियूं था ऐं खाउंस इहा घुर्ब कयूं था त जेकी डॉक्टर सालनि खां ड्यूटियुनि तां ग़ाइब आहिनि उन्हनि ख़िलाफ़ त कार्रवाई कई वञे, पर ड्यूटियुनि तां ग़ाइब डॉक्टरनि जे सहूलियतकारनि खे बि बख़्श न कयो वञे ऐं जिथे जिथे ड्यूटियुनि तां ग़ाइब डॉक्टर भर्ती आहिनि उन्हनि इस्पतालनि जे ज़िम्मेवारनि खां बि पुछाणो कयो वञे ऐं सज़ा तौरु संदनि पघारनि मां बि कटवती कई वञे। छो त जेकॾहिं डॉक्टर ड्यूटियुनि तां ग़ाइब रही कंहिं ॾोह जा ॾोहारी बणिजनि था त सिंध में पाथारीदार या कंहिं बि ॾोह में सहूलियतकारी कंदड़ ते बि ॾंड विधो वेंदो आहे। तंहिं करे ॾंड उन्हनि ते बि लागू करणु खपे त जीअं सिंध जे सिहत वारे खाते में कुझु बहितरी अची सघे।